बहुत समय पहिले के बात ह। एगो गांव में बहुत गरीब पंडित जी रहनी। वहां का रोज भगवान शिव के जाप करी। लगे ना धन रहे ना परिवार के सहारा, बस मन में भोलेनाथ पर भरोसा रहे। हर सोमवार के दिन उ पंडित जी गंगा किनारे जाके माटी के शिवलिंग बना के बेलपत्र चढ़ाई आ बस इतने कही, हे भोले बाबा, हमरा खातिर केहू नइखे, बस रउआ ही सब कुछ बानी। एक समय गांव में भयंकर सूखा पड़ गई। लोग भूखमरी के कगार पर पहुंच गई। पंडित जी के हालत सबसे खराब हो गई, लेकिन वहां का शिव भक्ति ना छोड़ने। ओही राती सपना में भगवान शिव प्रकट भइनी। शिव जी करुण भाव से कहनी, वत्स, जे हमके सच्चा मन से पूजेला ओकर कबहू अनहित ना होला। भोर होते गांव में जोरदार बारिश भइल। खेत हरियर हो गईल। कुछ समय बाद अन्न से भंडार भर गईल। पंडित जी के जिंदगी खुशहाली से भर गईल, लेकिन वहां का अबहियो सादा जीवन जियल ही पसंद रहे। गांव के लोग समझ गईल, भोले बाबा भक्ति में दिखावा ना, सच्चा मन चाहिए। ये संकट में भी सच्चा मन से याद करेला, ओकर रक्षा स्वयं करीले। ओम नमः शिवाय। हर हर महादेव।